जोहार। ये वीडियो में आपने मनक स्वागत है। इ नागपुरी कहानी स्वाति मधु भाग 2 के देखो। भाग 1 हमरे पिछला वीडियो में देख रही। चलो ये वीडियो के अब शुरू करेल। याद है स्वाति के वो दिन जब वो और शिवचंद कॉलेज में पढ़त रहे। स्वाति को याद है वो दिन जब शिवचंद और स्वाति उस कॉलेज में पढ़ते थे। शिवचंद कॉलेज कर स्वीपर स्वर्गीय मंगतू राम कर टूरा बेटा। शिवचंद कॉलेज के स्वीपर स्वर्गीय मंगतू राम के बेटे थे। घर में खाली विधवा माए, घर में केवल उसकी विधवा माँ थी। उकर दुइयो गोड़ पोलियो कर चलते ऐठल, दुइयो हाथ में बैसाखी ले ले तब चले। उसका दोनों पैर पोलियो के कारण टेढ़ा मेढ़ा था और दोनों हाथ में बिना बैसाखी के वह नहीं चल पाता था। जब शिवचंद बैठल रहतक तो क्यों नहीं कहतक कि वो लंगड़ा है। जब शिवचंद बैठा हुआ रहता है तो कोई नहीं कह सकता था कि वह लंगड़ा है। गोर चाकर मुख मंडल तहाँ बड़ बड़ सुंदर संवेदनशील आँख। गोर चाकर था और मुख बहुत सुंदर था और उसके चेहरे पे सुंदर सुंदर आँखें थी। दुइयो हाथ सुडौल तरहती और अंगरी मन शुभ गमान, और दोनों हाथ सुडौल तरहथी सब सुंदर सुंदर था और शुभ था। अंग्रेजी साहित्य में ऑनर्स करत रहे शिवचंद। अंग्रेजी साहित्य में ऑनर्स कर रहा था शिवचंद। हिंदी भाषा उकर बढ़िया रहे, हिंदी भाषा भी उसका बढ़िया था। हर साल कॉलेज कर वार्षिक उत्सव में शिवचंद कर लिखल नाटक खेलल जात रहे। हर साल कॉलेज में जो वार्षिक उत्सव होता है उसमें शिवचंद के द्वारा लिखा गया नाटक से ही नाटक खेला जाता था। कॉलेज पत्रिका में उकर लिखल कहानी कविता पहिल इनाम पावत रहे। कॉलेज के पत्रिका में उसके द्वारा लिखा गया कहानी और कविता पहला इनाम पाता था। आपन बुढ़िया माई कर खर्चा चलाए के लिए शिवचंद ट्यूशन पढ़ात रहे। अपनी बुढ़िया माँ का खर्चा चलाने के लिए शिवचंद ट्यूशन भी पढ़ाते थे। आपन इलाका कर हाल समाचार खबर कागज लाइल भेज के वो छोट मोट पत्रकार बुन जाए रहे और अपने इलाका का हाल समाचार खबर पेपर में भेज के वह छोटा मोटा पत्रकार बन गया था। प्रोफेसर मन कर भविष्यवाणी रहे कि आगे जाए के शिवचंद एक ठो उम्दा प्रोफेसर और पत्रकार बनी। प्रोफेसर लोग का भविष्यवाणी था कि आगे जाके शिवचंद एक ठो प्रोफेसर और एक अच्छा पत्रकार बनेगा। स्वाति कॉलेज में पढ़े कालक तो शिवचंद से 2 बरिस कर जूनियर होलक। स्वाति कॉलेज में पढ़ने आई तो शिवचंद से 2 वर्ष की जूनियर हुई। स्वाति राखलक हिंदी ऑनर्स। हिंदी कविता और कहानी लेखक में स्वाति सब बेरा पहला नंबर आवत रहे। स्वाति हिंदी ऑनर्स लेती है और हिंदी कविता और कहानी लिखने में स्वाति हमेशा पहला नंबर आती थी। अंग्रेजी हिंदी वाद विवाद प्रतियोगिता में शिवचंद और स्वाति बराबर पहला दूसरा होत रहे। अंग्रेजी और हिंदी के वाद विवाद प्रतियोगिता में शिवचंद और स्वाति हमेशा फर्स्ट और सेकंड होते थे। ऐसे तो शिवचंद के पूरा कॉलेज दुलार और सहानुभूति देत रहे, लेकिन स्वाति के हृदय में तो शिवचंद सहानुभूति एकला नहीं पीड़ित कर ठाव पाते जात रहे। ऐसे तो शिवचंद को पूरा कॉलेज दुलार और प्यार करता था, लेकिन स्वाति के हृदय में तो शिवचंद सहानुभूति केवल नहीं बल्कि उसके दिल में अपना जगह बनाते जा रहा था। स्वाति हिंदी ऑनर्स में टॉप कर लग। स्वाति हिंदी ऑनर्स में टॉप करती है। अखबार में कॉलेज बट से ओकर फोटो छापल गेलक। स्वाति आगे पढ़े खोजलक मगर बेटी छुआ है के कह के माई हर मन हुमानी नी गछलें। स्वाति हिंदी ऑनर्स में टॉप की। अखबार में कॉलेज के तरफ से उसका फोटो छापा गया। स्वाति आगे पढ़ने के लिए चाहती है, मगर लड़की होने के कारण उसके भाई और उसके चाहने वाले लोग उसको नहीं गछते हैं कि आगे पढ़ाएं। स्वाति प्राइवेट रूप में एमए और बीपीसी कर तैयारी करे लागलक। स्वाति प्राइवेट रूप में एमए और बीपीसी का तैयारी करने लगी। ओकर ले बेस बेस घर से नावा गोतिया मन आवे के लागल ओकर हाथ मांगे के लिए, और उसके लिए अच्छे अच्छे घरों से गोतिया, मतलब लड़की को शादी का हाथ मांगने के लिए आने लगे। स्वाति कोनो बर के नी पतियालक। इंजीनियर, डॉक्टर, ऑफिसर सब घुर गए। स्वाति किसी भी बर को नहीं पसंद करती है। इंजीनियर, डॉक्टर, ऑफिसर सभी वापस लौट जाते हैं। घर कर सब झन नाराज हो गए। स्वाति आपन माय से साफ कह देलक कि ऊ आपन जीवन संगी कर रूप में शिवचंद के चाहेला। स्वाति सबको मना कर देती है और सभी कोई स्वाति से नाराज हो जाते हैं। स्वाति अपनी माँ को साफ साफ बोल देती है कि वह अपने जीवन संगी के रूप में शिवचंद को चुन चुकी है। माय भाई भौजी सब अकबकाए गए। उसकी माँ, भाई और भाभी सभी यह बात जान के अकबका गए। भला स्वाति जैसन तेज और सुंदर लड़की शिवचंद के लंगड़ा गरीब स्वीपर कर बेटा के चाहेला? छी छी। अब उसके घर में ही उसको लोग बोलने लगे कि इतनी सुंदर और तेज तरार लड़की शिवचंद जैसे लंगड़े और गरीब स्वीपर के बेटे को चाहती है, छी छी। माय स्वाति के समझाए लागलक, इंजीनियर डॉक्टर मन घुर जात हैं बेटी, होश संभराओ, हाँ कह दे। उसकी माँ स्वाति को समझाती है कि इंजीनियर डॉक्टर सभी लौट जा रहे हैं, अपने होश में आओ और हाँ बोल दो, तोर भाई मन कर माथा ना गिराओ। मगर स्वाति कह रहे माय के समझाए के इंजीनियर डॉक्टर मन के स्वास्थ्य सुंदर पुरुष मन के तो सब पतियाए ना और आपन बनाए ना आयो। मगर स्वाति अपनी माँ को समझाई थी कि इंजीनियर डॉक्टर सबको तो और सुंदर पुरुष सबको तो सभी कोई पसंद करते हैं और अपना बनाते हैं। आयो मतलब माँ। लंगड़ा ठूठा आंधरा काना बहिरा गहन तीरा मन के क्यों नहीं पतियाए ना। वो बोलती है अपनी माँ को कि लंगड़ा ठूठा आंधरा बहरा और विकलांग व्यक्ति को कोई नहीं पसंद करता है। ओहो मन जोन मानवा है कहीं, वो सब भी तो आदमी है, इंसान है। ओहो मन कर मन में संवेदना है, पीड़ित है, जिये कर इच्छा है, केकरो से प्रेम पावे और केको प्रेम देख कर अधिकार है। वो लोग को भी तो मन में संवेदना है और किसी से प्यार है, जीने का इच्छा है और किसी का प्यार पाने का और देने का अधिकार है। वो मन के समाज काले घिनायला आयो। अब वो अपनी माँ से पूछती है कि वो लोग को समाज में काहे घिनाता है सभी कोई। आखिर में स्वाति के घर से निकलाए दिलें भाई भौजी मन। अंतिम में स्वाति को घर से उसका भाई भाभी सब निकाल देती है। गांव से 5 कोस दूर बन दुर्गा कर मंदिर में सरहुल कर बिहाने शिवचंद स्वाति कर मांग में सिंदूर भरलक। गांव से 5 कोस दूर बन दुर्गा के मंदिर में सरहुल के सुबह में शिवचंद स्वाति से शादी कर लेता है, उसके मांग में सिंदूर डाल देता है। चमेली फूल कर मंगल सूत्र पिंधालक और कचनार फूल कर गहना। चमेली फूल का मंगलसूत्र पहनाता है और कचनार फूल का गहना। शिवचंद स्वाति के ले के कोनो तैर मंदिर कर हेठे घाघ ठैन उतर गेलक। शिवचंद स्वाति को लेके किसी तरह मंदिर के नीचे घाघ के पास उतर गया। घाघ पासे एकांत में बनकेवरा फूल कर सुगंध से भीजल छाई में आपन टेढ़ा मेढ़ा गोड़ कर कोरा में शिवचंद स्वाति के बैठालक। घाघ के पास एकांत मतलब शांत जगह में बनकेवरा का फूल के पास सुगंधित छाया में अपने टेढ़े मेढ़े पैर में शिवचंद स्वाति को बैठाता है। ऊ रत रत लाल नदी कमल कर एगो धकड़ल फूल स्वाति कर खोंसा में खोंस देलक। वो खून के जैसा लाल नदी में खिला हुआ एक कमल के फूल को स्वाति के खोंसा में खोंस देता है। वो आपन निर्मल प्रीत कर कली से स्वाति कर, वो अपने निर्मल प्रीत मतलब अच्छी प्रेम के कली से स्वाति कर मन मूड़ कपार छाती और दुयो आँख के सौराय देलक। उसका मन और माथा, कपार, छाती और दोनों आँखों को संवारने लगा। बुझालक उकर हरियर अचरा में दौरा भइर केवरा फूल भइर जाय है और फूल कर सुगंध महागंध से उकर जिंदगी महकाई उठत है। और उससे उसको उसके हरे आंचल में लग रहा है कि दौरा भर के फूल कोई भर दिया है और वह मधुगंध से उसका जिंदगी को महका उठा है। प्रेम विभार होके, प्रेम में विभोर होके शिवचंद बांसी में फिर ओहे चिर परिचित सुर के बजाय लागलक। शिवचंद अपने बांसी में फिर से वही अपने चिर परिचित मतलब जो बजाते थे उसी को फिर से बजाने लगा। कांदा राधे जगत रानी, कांदे राधा जगत जननी। शिवचंद कर करुण सुर के सुन के स्वाति कर लोर ढरक के उकर छाती के भिंजाए लागलक। और शिवचंद के इस गीत को सुन के स्वाति के आंख से आंसू निकलने लगा और वह भींग गई। शिवचंद उकर लोर के पोछलक और रुंधाल कंठ से कहलक। शिवचंद उसके आंसू को पोंछता है और भरे हुए कंठ से, भारी कंठ से बोलता है, काले इतना अधीर होती स्वाति, क्यों इतना रो रहे हैं स्वाति? रोरे तो मोर जिंदगी कर कालकुट के पी के उके मधुर से भर देही। आप तो मेरे जिंदगी के कालकुट मतलब सभी दुख को पी के और मधुर से भर दिए हैं। जानिला स्वाति, नक्षत्र कतना जाड़ गरम और बरखा के पिएला, तब जाए के आपन अंतर में रस कर बूंद जोगाएला। अब वो स्वाति से बोलते हैं कि जानते हैं नक्षत्र कितना जाड़ा गर्मी और बरसात को पीता है, तब जाके वह अपने अंदर रस का बूंद जगा पाता है और रख पाता है। जखन उकर अंतर करुणा से भभक उठेला तो दुई बूंद गिराए देवेला माँ मेदिनी कर छाती में। जब उसका अंतर करुणा में भभक उठता है तब वह दो बूंद गिरा देती है माँ मेदिनी के छाती में। कदली सीप भुजंग और पपीहा ओहे बूंद ले लालचंद रहना। कदली सीप भुजंग और पपीहा उसी बूंद के लिए ललायित रहते हैं। आपन जिंदगी के समर्थक बनाए के लिए, अपने जिंदगी को सार्थक बनाने के लिए। सीप जैसन छोटे सन जीव ले यह बूंद मोती बन जाएला। सीप जैसे छोटे से जीव के लिए यही बूंद मोती बन जाता है। रोरे शिवचंद कर जिंदगी साफ कर मोती है कि आप शिवचंद के जिंदगी के मोती हैं। मोती एकला नी लागी मोर जिंदगी कर रस जिय कर शक्ति शोभ है कि। मोती केवल नहीं है, मेरे जिंदगी का रस है और उसको जीने के लिए सभी तरह के हैं। रोरे स्वाति बूंद ना लागी, रोरे स्वाति बूंद ना लागी। वो बोल रहे हैं कि आप स्वाति बूंद नहीं है, मतलब नक्षत्र बूंद नहीं है। स्वाति का अर्थ यहाँ पे अंतिम में नक्षत्र होगा। स्वाति मधु है कि नक्षत्र के मधु हैं। स्वाति मधु, नक्षत्र मधु। यह कहानी समाप्त भेलक।